जय जोहार संगवारी हो, आप सबो झन ला एक घाव नवरात्रि के बहुत बहुत हार्दिक शुभकामनाएं। माँ भवानी की कृपा आप सबो झन के ऊपर बने रहे। त संगवारी, आज हे, वैसे तो आज पांचवा दिन रहतिस, मतलब पंचमी रहतिस, लेकिन आज चौथा दिन हरे, मतलब चौथा दो दिन रहिसे, त आज चौथा दिन हे। त कल पंचमी संगवारी हो, मतलब 27 तारीख को शायद, हाँ, 27 तारीख को पंचमी हरे, अउ आज हरे कुष्मांडा देवी के दिन, मतलब माता रानी के दिन हरे। आज कुष्मांडा माता के पूजा होथे आज के दिन, चौथ के दिन। त संगवारी, मैं आज बनात हँव हमर माता रानी बर प्रसाद, अउ का प्रसाद बनात हँव आप मन ला मैं दिखात हँव। चलो। त संगवारी हो, ये हरे चाशनी, अउ चाशनी काबर बनात हँव आप मन ला मैं बतात हँव। ये हरे पेस्ट, अउ ये पेस्ट हरे काय के पेस्ट हे बताओ आप मन ह। ये पेस्ट हरे, एमे डाले हँव सूजी अउ हल्का से मैदा अउ आटा अउ हल्का से चीनी, मतलब एला बनाहूँ मैं ह मालपुआ, जो कि माता रानी ला, कुष्मांडा माता ला बहुत पसंद हे। त माँ बर मैं ह बनात हँव आज मालपुआ के प्रसाद। अउ एला मैं ह हल्का से थोड़ा टाइम के लिए छोड़ देहूँ संगवारी, ताकि अच्छा से फूलही ओहा। अउ ये हरे चाशनी, एमे अभी कुछ नहीं डाले, जस्ट अभी चढ़ाए हँव। त पूरा सामान लाने में दे किचन में भी। अउ ये हरे नीलम नोनी के ओकर बहनी, छोटे बहन हरे हा। नीलम तो अभी नहीं है फिलहाल, त ये हरे नोनी हा। संगवारी हो, ये लगभग हो गए हे। हो गए, मतलब अभी करीबन 15 मिनट हो गए संगवारी हो। अउ ये दे इलायची ला मैं हा चाशनी में डालत हँव, टेस्ट आही एकर से। डाल देहूँ, अउ तेल ला चढ़ा दे संगवारी हो। अब एला बनाहूँ, मालपुआ ला बनाहूँ। तेल आने से तेल में करके डालूँ संगवारी हो। तेल आ गे त नोनी, आए कि नहीं आए? देखथन कैसे फली संगवारी हो। ओकर नाम टुकड़ा। तो संगवारी हो, हमर माता रानी के भोग मालपुआ बन के तैयार हो गए। पूरा सॉफ्ट है, देखो, ये दे, एकदम सॉफ्ट, एकदम गरम है। आओ। और साबूदाना। एकदम सॉफ्ट सॉफ्ट बने हे संगवारी हो। मस्त बने हे। जो लागे सो दे। बैठो लोग। नोनी, नोनी, है ना बेटा? हेलो। अरे देख कैसे खात। है ना बट्टू? हेलो। आधा आधा खा लो। ए, दे दे भी। एला कुदा दे। ना, ना, ना। अउ नहीं बट्टू, भातू दे हो ना। तो संगवारी हो, मना रे मोर संगवारी। ओला कुदावत हे। भाग का दे। ढोल कुदावत हे, भाग के फिर। ढोल कुदावत रहिस हे। कोन ला? इधर। इला? हाँ। ढोल मिलात रहिस। हट कर। हट कर। खा दे ना केला। भातू भी खाए हे ना जी, भातू भी देहो ना। टक, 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 टक। टक, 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 टक। आ, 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 आ। या। आई हो। आ, आ। आ। डरा जाथे। धुंधला गया है कैसे? ओकर आँखी अच्छा दिखत ना, छोटे छोटे। आ, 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 मम्मा। छोटी मम्मा, बड़ी मम्मा, छोटी मम्मा, बड़ी। देख जी, गोड़ खुंदा दी, तुम्हार गोड़ है सही रहते लो, सही मोला ऊपर जान दो। ठीक है। कत्ता मस्त चाटत रहिस ना। ठीक है। नहीं ला बट्टो, कुछ नहीं ला तो बताओ। ये छोटी जानी, दिल है छोटा सा, छोटी सी आशा। भागत हे। मिट्टी भली मन की। चल, मैं जात हूँ जी, पूजा करूँ बेटो। त संगवारी हो, मैं माता रानी के पूजा कर डारे हूँ, मस्त माता रानी ल भोग लगा डारे हूँ। अउ भगवान जी मन ल भी मालपुआ के भोग लगा डारे हूँ। अउ मैं, मम्मी, पापा तीनों कोई पूजा करे हन मस्त। अउ डेली मम्मी के साथ में पूजा करथों सुबह शाम। इस बार मम्मी घर में है तो मम्मी के साथ में सुबह शाम दोनों टाइम पूजा करथों, मतलब मम्मी मोर साथ करथे। त संगवारी हो, आज मैं अपन माँ बर मालपुआ बना, एकदम अच्छा लगिस हे। पहली बार बना हूँ मालपुआ, मतलब मालपुआ बना डाले हूँ वैसे ही, सिर्फ आटा के नहीं बनाथे संगवारी हो, आटा ल घोल के ओमे शक्कर डाल के से डालबे, वैसे वाला बना रहे हूँ। और मैं तो सूजी डाले रहे हूँ, मैदा डाले रहे हूँ और फिर लौंग इलायची अलग टाइप से बना रहे हूँ। त मोर माँ ला पसंद आइस होही कि नहीं, पहली बार बना रहे हूँ, अच्छा लगिस होही। और माँ ला तो हमेशा बेटी मन के हाथ के कोई भी चीज़ बनावे ते अच्छा लगथे। त माँ के लिए भोग बना रहे हूँ आज मैं एकदम। और डेली अलग अलग माता रानी बर मैं हा अलग अलग प्रसाद बनाथों संगवारी हो। मतलब अभी तो सिर्फ ऐसे कुछ नहीं बनाओ, काबर कि शक्कर चढ़े रहिस हे एक दिन माता रानी ला, एक दिन केला, एक दिन केला चढ़े रहिस हे। और कल माता रानी ला शायद कल भी केला चढ़ही। अउ हाँ संगवारी, आप मन ला एक ठो बात कहना चाहत हूँ मैं। आप मन सोचत हो कि मैं पतली कैसे हो गई हूँ करके, त ऐसे नहीं कि मैं नवरात्रि में उपवास हूँ तबे पतली हूँ करके, त ऐसे कोई बात नहीं। नवरात्रि में उपवास रथों मैं 9 दिन के, मोला कोई फर्क नहीं पड़े, काबर कि माँ भवानी के आशीर्वाद रथे। आप मन देखियो, मैं हमेशा व्लॉग डालत हूँ। एकर से पहले मैं रायपुर में रहूँ ना, तो वहाँ मोला फीवर होए रहिस हे, अभी जो वायरल चलत हे ना वायरस, वो वाला तबीयत खराब हो गई रहिस हे, मोर बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गई रहिस हे, मैं उठे भी नहीं सकत रहे हूँ। तो वहाँ से मैं घर जब आया ना, तो मोर दीदी मन मोला आन नहीं देत रहिस हे कि वहाँ जाए के बाद पक्का नवरात्रि में 9 दिन उपवास रही करके। तो मैं नहीं रहूँ करके बोले संगवारी, लेकिन आ गया मैं हा। और दीदी मन हमर चिल्लात रहिस हे उपवास काबर हस करके, एकर सेती नहीं मैं उपवास रथों, ओकर सेती नहीं चिल्लात रहिस हे, मतलब तबीयत खराब हे, उपवास काबर हस करके, अभी भी ठीक होए हस करके। तो ओकर वजह से मैं थोड़ा सा दुबरा गई हूँ, तबीयत खराब इसकर वजह से। एकर सेती नहीं कि मैं हा माँ के लिए उपवास रखे हूँ, कल माँ बर उपवास रखथों तो मोला कोई फर्क नहीं पड़े। तो संगवारी हो, मिलथन अगले व्लॉग में। और मालपुआ मैं कैसे बनाए रहे हूँ, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी। झूमत झूमत आवे दाई, झूमत झूमत आवे ओ।